के कहले बड़न त ठीक मौगी जो बुझले न त जग जी बुझो सात जग कहले बड़न दीदी सात जग ठीक को ये गुंडा अरे अरे ससुरा तो के खड़े होके मुआ ते मुआ बैठ जा बैठ बोला नहीं है बेटा अरे ससुरा कहीं गरीब बोलेगा तो सुना के तेरे अरे नामी चढ़ा अरे सुना केहू के घर मत जाए केहू के कहिया मत कुछ कह दी तो न तक कह दी हसन पेटवा में की भेज दबा मुंह में ये जीबिया केहू के घरे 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 केहू के कहिया मत केहू के दोस्त संगतिया के दोस्ताना नामी के बात चली रुकी है काजल लगा ढोड़ी में तो के रुका इधर रुके सारा था मुआरा दे अरे भैया भगा था मुआ दे ससुर है ढोड़ी में काजल अरे क्या कर दे अरे ससुराम लगा ले हमरे लगा दे ले अखिया में कल का जरा न तो ससुरु बोका चोना बना दिए तो के डैनिया कह दिए बस बकुआ जेबे बूढ़ी भी चलिए जेबे ससुरु अब गोर लगावे सुंदर ससुरा कह लौका थाई आयो माई एगो टीका मार देता गलिया ऐसे हिना रे अरे भैया अरे ससुरा अरे काहे भैया टीका चल अरे ससुरा इधर लगाइला हाँ अब कौन का डाइन के नजर ना लगी नामी में क्या घर खाया माता रे ये का सुतो ने अच्छा का बगीचा में सुता रहा भैया जाओ ना मसीनिया भी सुते जा ना तब मुआ तब जा मर या लगाइला जाओ मैं सुत अच्छा का सुते रहा ना रे अरे ससुरा ही तो ससुरा बना ले दम या बढ़िया कपर छीन ले भैंसी चल गलू पैदा कके गुंग बलार कहीं का सुना तो ना होके आय हमारे खातिर छोड़ा ले आलू के चू भज पीछे से ही लैला है आगे से डोलैले ह मुआ न आय बोला था कि हई करिया त करत हो करे बुझाता ना कि सारा जान ले लिया हम बताओ हम सोचल हूँ ना रहनी कबो की कुल का कहाला नैहर में तो हमनी के जानते नहीं कि का भूत दूत कहाला का चिस्टोना जादू कहाला भर सक हमार ना कुछ होत रहा सब कोई कहता कि हमरे में कमी बा हमरे में कमी बाते बताओ अब कैसे करब का बतैले मन करे के बुढ़िया तो ऐसे ही देख के जरेला हमरा के उ लेके जइबे ना करी कहीं बझनिया हो कनिया का जी दीदी कहाँ करलू ए दीदी ए नहीं गई रहनी है ए नहीं एकर तबियत एकर ठीक रहता उहे तो देखायो करनी है दीदी हाँ बताई मैं हमारा के सब बाझिन नाव धैले बैस अरे का करब गांव में हमार ससुइयो कुल आ वहानी के घर में खुद दोस्त बा आ ओकनी के घर में खुद दोस्त बा तार से हम कहल चाहे नहीं लेकिन ना कहीं ना तो तू कहबू नु तो घर बिगाड़तिया तार बुढ़िया तो सही हमरा के देख के जले आई नहीं जना घरी गवने हम ना तार बुढ़िया छतिया देले रहे उहे भेज देले रहे जौन तारा घरा में हमनी के जानत न जे कहिए हमर सास हमरा के बतैले अड़ी लेकिन हम तार से कहत ना रही आ ही दीदी हम तो जानतो नहीं कि कुल का कहला मारा मर ऐसे नु रक्त मार ही हो ऐसे देखो तो कैसन सुखाइल जाता रू तो उहे ना कहला हन ओझे जी के कोई रहनी देखावे तो उहे ना कहला हन कि तोरा घर में रक्त मरहिन बिया
कबो आगे ना बढ़े दिए, तोरा पर चपेट करत ये ढेर। आ ये दादा ए बाची हम तो कहम नु तो बढ़िया ले देखावा सुनावा कुछ कर तब ना करबू तो जिंदगी भर हंसे के हो जाई। गई रहनी हुए खाली ना तो कहलन कि नवमी चढ़ी ना नवरातन तो घड़िया ही है, तो यही से गईनी है। अब देखी ना दीदी हुई कुल का कहले बन करे के कोई का कहले बन हो हमर घरवा के तली आना जी हसन कहले बन कि 12 बजे राती खान कोई के दुआरी पर जाके है जितना चीज बाटे सब ध के आओ ने ताके के नहीं खेत पलट के चल देवे के बा। हां हां ऐसा के गांव में बा हो कुल सगर से मेहरारू बेसन जान जे सब झगड़ो करे लगे लोगों को करे लगे सन। अब हमारा बुझाते ना ना एगो बात कही हौ चिरकुटा बुढ़ा बानू ओकर पतोहिया नहीं खे आ ना ओकर लइका एगो गुंगा बा एगो उहे बा खाली। हां ओकरे दुआरी पे काम क द तहार दे छोड़ दी तो कम से कम बाल बच्चा एगो हो जाई तो ठीक न बा हो ना कि कुछ होई ना माने जेकर दुआरी पे केने धर भी ओकरा कुछ होई ना बस तोर जीव छोड़ दी ई बात तो तब ध द ए दीदी कैसे जाई हम अकेले, हम देखल हूं नहीं कि केने घर बा। सुन एबरा चुपचाप रह तू चुपचाप घरे जा हम नु शाम के तारा घरे 8 बजे ले आइम। ठीक आइम ना। हां अभी हम तन जातन बबुआ बीमार बो तन दवाई करके ले ले ए दीदी आइम पक्का। हां हम आइम तू चिंता मत कर। बचा देखा हम तार बुढ़िया भले ना जर देख के हमरा के जरे ले लेकिन तहारा खातिर ना हम बहुते इति मोहानी जान जाई हम। अरे मैं अपना घर के नहीं की सन देखत जन्नी हमरा के कहली सन कि नैहर ले भूत लेके आइल बिया त बाजी बिया ते कर ना। अरे तू ना जानबू तार बड़की गोतिनी आई रहनो तो करो ना उतरे त कुल देखैले ले सुनैली लो त उहे हमनी घरे बैठाइले रही जा। तो पूछे में मत करी बड़की गोतिनी के उ तो सबन से नागिन हिया दुगो लइका हो गेल बा उतराइल चले ले ज्यादा लगावे ले जा लेकिन कोई कहिया जानी कुल कहन ला जाला ना कहम ना। हां ना तो बौराई नहीं ने पूरा दी हो ना जीरो से पटेला त ऐसे रो कर देनी है। आ जाइम दीदी। ठीक बा हम आइम हम जाते आ जाइम। ये ने कहा जी दीदी ए लिए नु घरवा बा हाला मत करो ये नहीं बा। ये दीदी हम बहुत डर लगता अगर देख ली कोई ना तो जाके वहनी से कह दी तो नतीजा हम बनावे तू कहत हमर तो बुढ़ावा के डर लागत नतिया रात भर हेने से ने खूर खार करत रहला घूमत रहेला अब वो डर लागत आई दादा ए कोने के सुतल बा हो ये चिरकुट के घर है। हां ये दीदी ये दीदी खूर खार करत है दीदी। चल ना आओ धीरे धीरे आओ आओ चल कोई चल आई दादा डर लगता है दीदी। एक नींदो ना आवेला का जाने कैसन हो गई। आई दादा दीदी पीसो धरे के बजी पीसो कहले बड़न पीसा बिछा के तब मेटा रखे के बा ऊपर ऐसे। हां पहले तार ठीक को मेटा चढ़ा दी से के कहले बड़न त ठीक मौगी जल्दी चले ना जग जी बुढ़ा 7 जगह कहले बड़न दीदी 7 जगह ठीक हो अभी चट ना अरे जा बोल ना दीदी है ये रख दे। हां रख दो पाना कसली है पे रखो कथी में रखे के बा ओ ओकरे पर रखे के बा। हां ये कसली बात एक पनो कसली के टिक दो पनो कसली ये दिया में रख दीदी। आप कुछ नहीं करेंगे कहले बा ना जाए लग जाए ना तो लग के तक के तक
चल गोल लगबू हाँ लाग लो जीवन बाबा ले के नाम से देख लो वो बाबा के बोल तू जहाँ चालू देखा कौन बाबा शंकर बाबा के भक्त हो। हाँ तो शंकर भगवान के गोल नाम से गोल लागलो चल चल अब तो क्यों चल चल चप्पल पहन ओ ओ 요! 오! 오! 어여! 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 अरे ससुरा गूंगा आई हो मई आई रे भैया आई तारा सुइया दरे छुआला जला हटाई हला ना भैया हमारा दुआरिया चोना टोना लगैला रे भैया कौन भूत बैठाइला हमरा रे आई आई रे भैया कौन जाके बोलायो हमारा दुआरी पर कौन भूत टोना बोलैला कौन भूत बोलैला तो क्या बोला था भैया छुए तो क्या बोला था छुए करे क्या बोला है खा पोतले वस्तार हैं चल इधर चल है कौन बोलेला अब कैसा ही जाई कौन भूत बैठला सा कौन के करा जब छुरछुरी भइला रहला कौन के वो सिर बड़ा रहला रे भैया कौन देखले तू रे तू देखले रे ओ हैं ओ अरे कौन डोइनी आई रहली अरे माई आई रे भैया ऐसा ही छोड़ दे अबे देख ओझा बोला बताई चोखा बाबा के बोलाई खोपचा बाबा के बोलाई मैं बेरा वो मंत्र मारी डोइनी के खोपचा बाबा है ना लंगे मत आ भैया ठेके मत है ना चला पीछे चला तारा भैया तब चल जल्दी से लाइक कर दीजिए, कमेंट कर दीजिए और चैनल को सब्सक्राइब कर लीजिए। थैंक यू फॉर वॉचिंग।